असलुम नादरी आंव अली हसन हैसन चडणी रहा आज यूट्यूब चैनल अली हसन चड फैन्स नादरीन जहर जिंदगी ड्रामो समोरी समूरी सर समोरी दुनिया में रहदड़ सिंधियन में हाक है जे अदकारन जो तारुफ और ड्रामे बाबत जान जो सिलसिलो शुरू किया है जंहिंमें सभिनी अदाकारनि जो तारफ़ु ॾेखारियो वेंदो तव्हां ॾिसंदा रहो मुझे चैनल, करो मुझे चैनल के सब्सक्राइब कयो मुझे हिन चैनल खे सिलसिलो नंबर पहिरियों आहे ज़हर ज़िंदगीअ जो विलन ज़हर ज़िंदगी ड्रामो हिन वक़्तु उरूज ते आहे जंहिंजो राइटर नूर ज़हूर ऐं डायरेक्टर फर्ज़ंद मलिक खजू आहिनि हिन ड्रामे में विलन जो کمال कमाल ख़ान کو अहमद अली शेख صاحب निभाइ रहिया ہیں अहमद अली जेतिरो कमाल ख़ान जे کریکٹر में नेगेटिव आहिनि हुनखां वधीक बा इख़लाक ہیں पर मां ॻाल्हि कमाल ख़ान जे कैरेक्टर जी कंदुसि त नूर जवर साहिबु कमाल जो लिखियो आहे कमाल ख़ान जे रूप में हिकु ज़ालिम वॾेरे खे ॾेखारियो जेको ॻोठ जे, जे लाइ अज़ाबु बणियलु ला आहे ऐं तकिया कलाम कमाल ख़ान उहो कारी हर नांग आहे जंहिंजे वेर खां केर बि नाहे बची सघियो कमाल ख़ान खे मीरा जे करे हुनजो नेक दिलि भाव सज़ा ॾिए थो मां ग़फ़ार ख़ान ते बाद में ॻाल्हाईंदुसि अॼु मुंहिंजो मौज़ू कमाल ख़ान आहे कमाल ख़ान ॻोठ जे हर औरत ते नज़र रखंदो आहे हिकु भाव ॻोठ जे नगनि जी हिफ़ाज़त त ॿियो भाउ नज़र रखंदो आहे कमाल ख़ान हिन ड्रामे में ज़ुल्म जूं हदूं ओरांघे वेंदो आहे उनजे जबर ऐं कहर खां समूरो ॻोठु डिॼंदो आहे जिथे कंहिं آواز आवाज़ु उथारियो ان उनखे سخت तशदु या क़तलु कराए छॾे थो एतिरे क़दुरु ताईं जो पंहिंजे साले जे नंग में बि दीद हूंदी आहे ऐं मीरा खे अॻवा कराए थो मीरा जेका रॿनि जे इश्क में पाण खे कुर्बान करे छॾे थी पर हिन ज़ालिम जे जबर सितम में ऐं क़ैद में हर पल रबनि खे सारींदी रहे थी पर कमाल ख़ान जो ज़ुल्म हुनखे बेहाल करे छॾे थो कमाल ख़ान जे हिन कैरेक्टर खे अहमद अली शेख जे निभाइण जी ॻाल्हि कजे त हिन ख़ूबु निभायो आहे सिंध जो हर अदाकारु पंहिंजी मट पाण आहे उते अहमद अली जी अदाकारी कमाल जी आहे मुंहिंजे ख़्याल में हिन खे अहमद अली शेख खां सवाइ को बि निभाए कोन सघे आहे हिन वॾेरनि जी दाहशत ऐं ज़ुल्म खे ख़ूबु ईअं कयो आहे जेको पंहिंजे मट पाण आहे ऐं ज़हर ज़िंदगी ड्रामो जेतिरो पाण मक़बूलु आहे ओतिरो अहमद अली खे कमाल ख़ान जे करेक्टर में मक़बूलु कयो आहे ऐं कलम साईं नूर ज़हूर जी जो कमाल आ, आहे ऐं डाइरेक्शन फर्ज़ंद मलिक खजू जी ऐं सिंध टी जो प्रोजेक्ट आहे